51 रुपया, सुनंदा रंगनाथ राठोड 51 रुपया, राजकुमार रंगनाथ राठोड लोणावळा इंजिनियर, ए इंजिनियर समुती 51 रुपया, जिजाबाई रावसाहेब राठोड लोणावळा इंदुर समुती 51 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। बापू तो चलगो, पण आपणेन केन चलगो कुरेर छे। अरे भिया। वागेर छ कसो? हाव। रेणो लागे कसो? हाव रे भिया। कारण बापू को। काई को? आजो छला संसार। हा, हा। ई नरदे मारो जाएगा पारा। ए बोल भाई बोल। आजो छला संसार। आजो छला संसार। भाई भाई प्यारा प्रेमाची वाडा। भाई रे। मत जरा स्वार्थी रोटी वाळा। पद सागर नदिया पार। आजो छला संसार। आगे आगे राम चलत है। हा, हा। पीछे लक्ष्मण भाई रे गोविंदा, सोबते सीता माई रे। वनवास राम प्रभुन रा। केना? रामेन। हाव। भरत शत्रुघ्न कोनी रे वनवास। पण हाव। भरत निष्ठावान भाई र। जरूर रे भिया। मोटो भाई जंगलेम छ, एक गादी काई करन बेसू करन। हा। 14 साल 14 दन वो राजगादी पर रामेर पादुका मेलन पूजा कीदो, पण राज्य राजधानी समाळन राजा बणो कोनी। निष्ठावान भाई र। ये समाजेम सेवाभाया, हापा नायक, बदू नायक, पुरा नायक, मरस तोर जोई कोनी खादे, एक जागरी दे। हाव रे भिया। काले नाकी देखता, हा। प्रेम सिंग महाराज, दशरथ महाराज, रामराव महाराज, तिन्ही भाई एकच जागरी दे, इस्टेटेर जोई कोनी ही दे, एकच जाग खादे। हा। ये राज्यरो मुख्यमंत्री देन बाबासाहेब नायक अन वसंतराव नायक कच, मरस तोर जोई कोनी ही दे, एकच जागरी दे। वा, वा, वा। पण आपण बी तो भाईच छा। हाव ना भिया। आपण का जोई वेरे छा? आपणेनच पुसो आता अनाज लागलो, तर आपणोच आडा पुसो पेट छे। देर आपणेही नाळी कोनी हे वाते। हाव नी भिया। कुंवारे राजाना काई नाळी खाते काई? हा, हा। बाप याडी सोबतच वेते ते, भाई बहिणी सोबतच वेते ते। वा। नाळी विदे कनाती, कनाती रे। जोई खादे कनाती। कनाती। ए माता माऊली आई जनाती। या जनाती। वा, वा, खरंच बात महाराज। वो राम हा? ओर भाई वसे रा। जरूर। अबे ओर भाई तो मोटो भाई ग्रामपंचायतेम हुबो तो नानक्या भाई ओर विरोधेम फार्म नाक दस। हाव नी भिया। जीत केसी पटक नाकस। शाबास। अब डाव पेच्या भाई छे। हाव नी, हाव नी। वो भोजाई बी आत र। हा बरं। जेन सीता कच। हाव। काई झोपडपट्ट्यार छोरी रे। कोनी भिया। काई साटा काट्यावाळ छोरी रे। कोनी रे। राजा झळक्यार छोरी। हाव रे। 14 साल मालके सोबत वनेम काटन आई। हा। देवरेन कनाई देवर समजी कोनी, बेटा नाही वगाई। हाव रे। सीतान लोक आजे तणो याडी केरेस। हा। कोई भोजाई कच? हाव रे। कोई मामी कच? कोनी, कोनी। कोई काकी कच? कोनी रे। कोई फुफी कच? हा, हा। सामक्याडी लोक आजे तणो याडी केरेस। केरेस, केरेस। धरणो याडीन याडी केरेस। याडी केरेस बा। पुतळी याडीन याडी केरेस। याडी केरेस। हुनकी याडीन याडी केरेस। हा बरं। याडी केरेस। येंदूर याडी केरेस। हा। येंदूर तो येंदूर देवरेर सजार मोठी याडी केनी। का केनी? का केनी? रांदे रुंदे छोला हे तरी देनी। हा बालाच खाली रे। अतरा विचकान बोले याडी केस। हा। सामक्याड के हानू विचका ती दी। कोनी, कोनी। वो तो मिठो दाक बोलती ती। हाव नी भिया। ये तो एक वेतेर कपाळ तो डोळे कर सळावचे मनक्यान देखन। हा। ये काय याडी वच काय? हा, हा। ये ट्रॅक्टर खेचर गाडी वच बजे। हा। और सर याडी पण जाय सारू। हा। मिठो दाक बोलणं लागे। हा, याडी हो। करा मार गुरुरो भजन रे। काय रे भिया? बाबूलाल महाराज। काय, काय रे? तीरथ जो मत बाई, देव तारे घरे माई। तीरथ जो मत बाई, देव तारे घरे माई। तीरथ जो मत बाई, देव तारे घरे माई। तीरथ जो मत बाई। से बाई मनक्या बेटी तो ई छेड़ी छोड़न जारी छ काई। देव तारे घरे माय फिरत तो मजा बाई। देव तारे घरे माय फिरत तो मजा बाई। देव तारे घरे माय। तेरी अनसया बाई, नागपति सेवा बाई, वेदी मार्गेराच्या बाई, तीन देवेला भलाई, तीन पार भलाई। वेगो नाम जगेरे माय, देव तारे घरे माय, देव तारे घरे माय, देव तारे घरे माय। वेगी अनसया बाई। हा, हा, हा। लागी पति सेवा माई। अरे वा। तिन्ही देवेन बलाई। हा। तिन्ही देवेन पार बलाई। हा वा। ओर नाम वेगो जगे माई। वा, वा। येई बी छेनी भिया बाई। हा वा। येई बी रचना सेवा माई। वा, वा। हा। अच्छा, अच्छा। ओ मालकेन अनुसया जमरी ती बाटी घर आई। हा, हा। ओर सेवा करेन रीती। बारी। हमार अनुसया। हा, हा। मालक कमी ज्यादा, दिजवारी मिजवारी ज्यादा दारू हेगी तो। हा। बुका घाल तो पाकती बाई। देव तारे घरे माय। देव तारे घरे माय। देव तारे घरे माय। जेता बा पाणी मागो को डॉक्टर साहेब। हा बरोबर। अन आकी लागी। हा, हा। सामक्याडी हातेम झारी लेन सारा पगे कन उभी। उभी रे भिया। पण दन निकळे ताणू वटाडी कोनी। हावनी। हमार बी बाई मनक्या पाणी दछ। हा। मालक काई पाणी मांगतो मांगतो आकी लागीन आडो पडगो। ये पगे कन हुबरे नी डॉक्टर साहेब। हा। ये माते सामुती आवछ। हा। आणि माते सामुती आणताणी काई मालकेन काई सोयतच काई। हा। हातेम लटा पकडलं छ। हा। दोई हातेनी खेचो माता बाई। देव तारे घरे माय। देव तारे घरे माय। देव तारे घरे माय। कशी कशी अशी बाई, जमाखाने बाई छे। पाणी मालकेन मागाई, लकडी मालकेन मागाई, असे सुगेन चलाई, लोक तलेन करे ताई। डोकरा दिसा होते। अरे भिया। तू काय मुस्कारे माई, देव तारे घरे माई। देव तारे घरे माई। देव तारे घरे माई। ज्ञानोबा काळू राठोड, राजेवाडीकर, इंदुरे सामुती 51 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। कारण डरते रेणू खरे न पापेती। याडी बाप छ कसे? अरे भिया। आज मन दी दने ग्या, 12 छु म। 12 छु। हा, हा। देखो याडी बापेर जिव्हाळा कसो छ। अरे वा। 4 वाजेती याडीरो फोन छ। हा। बेटा पूछबो, मुंडो धोयो, चा पीदो, फराळ कीदो, कतेसी छो? आवडा याडीरो प्रेम छ। 3 दने गे बार छु, याडीर फोनेन दम छेई, पण महाराजणी रे की वणाय पण। हाव नी। कोण तो वाटच आठेक दन एवढीच पडो रेणो। वा, वा, वा। मार आंगांग वधारी सदारी करन लटकान सट पडी जू। शाबास। काई काळजी छे। हाव नी। आते ते आप घर काई गो? हा। घर जाते बरोबर मार याडीर बाद बारच आंगळे। मन देखलं तर पटपट रोस। हा। पटपट आसू पडच। मन आटच काई है बाबा? गाडी माईती उतरे देनी मन पमान कच। काई करू आका? चार दन दगडी, तीन दन सगळे कनाई गुळ दुख कनाई, माथो दुख कनाई, कड दुख कनाई, पेट दुख। एखादी बिमारी कनी डॉक्टरेन तरी पकडावच काई? हाव नी। काई वेगो? हा। काई केन पुरच बेटा, काई केन पुरच रे। तार सारू भारी वेला किदी छू रे, भारी वेला किदी छू। आपण वेगो काई उतो का? काई कू तू घरती गोस नारता टांडरी मुंडेन दम छे बेटा, मुंडेन दम छे। मन वाटच काई जनरेटर चालूच काई बा। तरी हात फेरन कच, तरी पमा पमा कच। काई करू आकाश? भारी वेला किदीच बेटा, 9 महिना 9 दन पेटे मगाई छू रे। हा। काय हो सर? हानो, हानो, मार सामू छ, दुसरे सामू छ। हा, म्हणजे पटेल पडते ना, हो केर जमीन, हो, रांग तोड जावत नाही ना। हा। मग काई खतेर गाडी खेचाळो पडत छे नी, मग पटेल चालेवाळो केर जाव छे। हा। हा, अतरा को ठिचकारो सहन नाही आपण। हा। केलेले भजने बदल doctor RR. Rathod, डॉक्टर साहेबे सामुती फेर से 101 रुपया, शंकरराव पवार, चेअरमन, ए साहेबे सामुती 101 रुपया, बाबूराव चव्हाण, PSI, ए साहेबे सामुती 101 रुपया, ओमकार पवार, BDO, ए साहेबे सामुती 101 रुपयारो बहुमान। BDO कोण छे? ए से साहेबे सामुती 100-100 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। बस हमेन असे ही काई 8-10 मळला पकडा गे म्हणजे हमार भरती भरा जाव छे। वो नानकी जाळ फेकणच काई लाजेर वात छे रे। असे ठो काई 8-10 किलोर माछळी पकडा गे तो हमार भरती है की। असे 100-100, 100-100, 10-20 देना के। म्हणजे, हा, हा, हा। वो नानकी जाळी मांडू वाटेनी हमेन पसे। कोण चिचरू विणू कर, कोण झिंगा विणू कर, पेक्षा मोठे मळला पकडन मोकळे चोकळे। करे साहेब सामुती 101 रुपयारो बहुमान, संजय अर्जुन पवार लोणाळा, इंदुरे सामुती 51 रुपयारो बहुमान, धन्यवाद। गजब रका कुछ। हा। मन पमा पमान गज। आकाश, 9 महिना 9 दन पेटे वगाई छू बेटा, पछ म कूछू काई लोकुर याडी थोडा 6 महिना वगा मेली छे। हा। सेरी याडी वगाई छे। वा, वा। आजी गज, आकाश, काई करू बेटा, नौ नाडीरो दूध पराई छू। वा रे वा। म कूछू लोकुर याडी थोडा पाकिटेर परारी छे पछी। सेरीच परारी छे। शाबास। बाल बच्चा सताय भानू कोचूनी याडी तो। पण आपण नऊ नाडीर दूध पिमेले छा काई? की तर माझ्या दाव दूधच पीदे कोण छो? हा, अनु को बा? पिमेले छा। हा। पण नऊ नाडीर दूध कच केना? पिमेले छा नी? हा। ओर खात्री तो छे? वो डॉक्टर साहेब तपासच उ कच, येर कळजो आच, येर फेफरो आच, येर किडनी आच, येर लिव्हर आच बा, येर नाक आच, उ से दकाळ दच नी। जो आपण नऊ नाडीर दूध पिमेले छा, पण दूध व्हच कु काई, उ दूध छ कत, उ दूध कच केना? मालूम छे? तमेन तो आबे ताणू मालूम छे। तम आबे ताणू कुंवारी पडी हेरी छे। नऊ नाडीर दूध येना कच? हा रे भैया। हाटी हाटी, मांस मांस, त्वचा त्वचा, लटा माईती, हाडका माईती, चुंजी माईती निर्माण वच। हा। जना याडी बाळेन जन्म दच। हा। अन ओर स्तन फुटच, पाना फुटच। जरूर। जेन गोरमाटीम कच खीच। हा। उ दूध छ नऊ नाडी। शाबास। उ दूध छ ओरिजिनल। हा रे भैया। पण वो दूधेन कत पराई? हा। डिलेवरी हेते बरोबर मुंडी हालाती 80 वर्ष डोकरी। हा। या शकुंतला काई आचो छोरा इदो याडी, काच्यास काच्या राखीच, पोळी सोपेडच, चेंडू सरी कालच। काई वेगो मा, छोरान खीच परान मार नाकीस। पछ काई करू, या दूधेन भीते धार मार द। छोरान काई पराऊ, येन 3 दन गोळेर पाणी चटा। चटाई। हा। चटाई नी। मन को काई मालम? काई मागे जन्म टांडरी वेतो काई? गोळेर पाणी चटाई। वा, वा। चटाई नी। लोक बदनाम कर रे। काई? काई रे? मंग्यार छोरा काई दारू पिरो? काई रे? सोमनार छोरा काई दारू पिरो? काई रे रामचंद्र छोरा, काई दारू पिरो? ओ माई एंदुरो चुकरोच कत। हा, हा। ये नानक्यापणेम गोळेर पाणी चाटे छुटे डॉक्टर साहेब, काई मोठे हे का कोनी काटर हाकाला पछो। गोळेर पाणी चाटे छुटे छो। शाबास। शाबास, जेताबा, रामराव बापू। हा। ये नऊ नाडी दूध पी मेलेच। हा, बरं भिया। आयुष्यम डाग कोनी लागे तिने। जरूर। आमचा गोळेर पाणी चाटे छुटे। 90, 90। आहा। आहा। अरे नाही। आजेर तारीख कतरी तर 13। हा। आज 17 दनेन देखो तम। मोटो सण छ मोटो। हा। बेवड्यारो। 31st। अरे बापरे। Chicken with beer. Happy New Year. आहा। पळगो नाली मन हाडका तोडान मोकळो वेगो साव। हा। अरे, जीवन अमूल्य छ। अरे भिया। रे त्या कसो। हो। पती न पत्नी रेणु बडा खुश। काढी कटोरी खोली कटोरी से। अरे ढगला बेटी। संसारेर दी चाकर छ। हा रे भिया। बैलगाडी दी चाकर छ। शाबास। जू संसारेर दी चाक छ। हा। एक चाक छ पती। हा। पहिल चाक छ? पती। पती। हा बरं। पती पतीम बी फरक छ। हो। अरे आज होतो घर डिग्या बोले नंदू। जिमाबाई शंकर पवार मालकेरी आत्मान शांती म्हणू कर बाई समिती 51 रुपयारो बहुमान, धन्यवाद। गाडीर चाक दी रच। हा बरं। जो संसारेर दी चाक छ। जरूर। एक चालक छ पती। हा बरं। पहिल चाक छ? पती। पती पतीम फरक छ। हा, हा। एक छ करोडपती, हा बरं। एक छ लखोपती, हा, हा। एक छ उद्योगपती, जरूर। एक छ चायाम घालन वकाळन पियरपती। पती, पती। एक छ सात फेरा फरन बाईन खेचन लाये जको पती। हा बरं। पटल्या। हा, हा। एक छ पती। हा। जे दितवारी जागे पर रेनी धोती। हा, हा, हा। हा, हा। देख रे बापू छाती। थोडीस। हा बरं। हा, हा। मगई तांडेम चालो। हा। मार जागेती तांडे सरपंच पटल्या घरेम भराव घरेम। हा। धाकेती। हो। छोटा तार धाकेती कोनी भरा रे। हा। तू राकोंडा चोपडन सलवारीचे सारी तांडे लपटीस करन लोक धाकेती भरा रे। हा, भिया। तो वेळच काई एक नमन गोरा पार्वती हार बोला, ती तीन चोड घाला न गेवराई ले जान जेलेम घाल मेला कला हो। हा, बर। लोक चमकच काजळेती काळो काई जे नामचं कलंक। हा, भिया। पहिल चाक पती। हा, बर। दुसर चाक पत्नी। पत्नी। हा, हा। संसारात लढाई झगडो वेतो तो मिटा लेयचा। हा या। मालक रिशेम ये। हा। बाई मना लेयचा। हाव। आणि बाई रिशेम ये तो माटी मना लेयचा। शाबास। तम लक्ष्मी छो। हाव या। घरेर मांडव रोसो। हा। बाई मनक्यार माथे सळ कराई कोणच्या। हाव नी। जे कोण काई काई बाई मनक्यार 1.5 एकर सळ छडा। कन्नाई ते कोण तर हासो हुसो चेहरोच रे। रच। जसं म्हसोबार भेनच बेटी। हा। हा। तमार देर वशी छे रे। आची छे। एक दीदी का रिच कल्टे हासरी कोण कोण वशीच रसो। हा। नणद जमेनी, जेठ जमेनी, ससरो जमेनी, सासू जमेनी। हा, उंदर थोतर कनाई चढो सडा। हाव नी। जमच कचे। दी तीन छ पडनो। हाव। उंदर नामे सहित मालम छ। मात्र बडा। सर्विस खराब। के तू काय म्हणतो? हा, हा। जाय। जाय रे। कनाई कमी ज्यादा वेगो ये। हाव। मालकेती लढाई कोनी करणो यार। हाव या। मालक काई रिशेम आवगो ये। हाव। कनाई कनाई माटी कच। ए, मार रिशेम पडेस मत। हा। मार रिश खराब तो मारा मुंडो फोन लाग्यो। हाव नी। बाई वळख लेयचे। हा। याडी ये। हा। कधी बाळ छे, धुंदाड छे। छे। या बाळ को काई गडगड करो याडी। हाव नी। पड जाय याडी, बरसात वे जाय। हा। वळख लेयचे। हा, हा। होटो सरक जाणो। वा, वा। माटी काई तातो वेरो ये। हाव। तो माटी डाडीन हात लगाणो। हाव नी। रिसे मारो ये। मारेन काई आयो? हा। वो डाडीन हात लगाणो। वा, वा। अन ओन केणो। काई केणो? ए हीरो। आहा। आहा। ए गुलगुलिया। आहा। किधर देख रहा? हाव रे। अन किसको मारेगा? हाँ। मेरे को मारेगा, एकदा धासन चल जाऊंगी तो होटो 1.5 महीना नहीं आऊंगी। हाँ। तेरे को बाटी कौन देगा? हाँ। तेरा कपड़ा कौन धोएगा? वाह। जागा कौन झाड़ेगा? हाँ। ए हीरो। हाँ, हाँ। डाडीन हात तो लगान देखो, कवड़ा रिसे में तो टांडरो मारेनी। हाव रे। हाँ। मन जाव। हानू न मनतो तो माथे पर हात फेरणो। फेरणो या। माथे पर हात फेरी तो टांडरे री सेठ हेठ आवच। हाँ। ये हात फेरच काई? काई फेर? ये हसच काई? हाँ? ये? हाँ? ए? हाँ? ए? हाँ? माटी काई मारू को? हाँ। तो माटी छातीन छाती लगाय। हाँ। आणि किये? हाँ। याडी, ए याडी। हाँ? अन केन? हाँ? मन, तोन थेपडच है। हाँ जी। ए, दुसरेन काई? हाँ जी। माटी होटो होटो सरकेनी नाके कन नाकला। हाँ। अन मार। हाँ। मार। हाँ। म तार हाते आजही मरेवाळ अन सवारही मरेवाळ। सवार कोनी, रातोरात काठो करणा लागच। हाव नी। माटी के कवडी आपत आई सारी। वा, वा। माटी होटो सरकेनी आजी छाती कन छाती ला। हाँ। मार। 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 माटी हानू न मारे तो रिस खान मार खाय। तार बापेर दिसतो। बापेर के कम थेपडच काय ना? हाव रे भैया। पण हारे कार काळच। हा। मग काहीच कोनी बोले। अन कसे थेपडाई बचत? हा, हा। मुंडो आचो चावच। शाबास। नरदई मळी झरे रतनेरी पेटी। सारखे लगाओ बेटा ना बेटी। से तो सारखो रे प्यार झाला संसार। ए, करणो हिता जागे प्रेणु नेता। ए सारी चाहते आती संगता। हो दादा कोणी कुबडी तार, तार, तार। आगो झाला संसार। रविराज रंगनाथ, लोणावळा, Indian oil engineer, Mumbai, ए साहेब समुती 201 रुपया और साथों साथ, कृष्णा अण्णा पवार 51 रुपया, बबन दिगंबर आडे बाबी इंदुरे तर्फेती 101 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। मनक्यार जीवने नीती आच चाय। हा रे भैया। जर नीती आचरी ती डॉक्टर साहेब, बाप काई 100 एकर जमीन वेच नाको ये। हा। और काई बेटा नीतिमान निकलो तो पोतो 100 एकर, 150 एकर लेर शक्ती ओर माई रच। वा रे वा। फक्त नीती ती चाय। हा रे भैया। मनक्या कन बेईमानी आवगी तो ओर कतरी इस्टेट येतो से संप जाव। शाबास। हम काई भजनावा काई घरती काई लखोपती रानी। हा, हा। पण हमेन काई एखादी लेक्चर पेक्षा भगवान साहेब पगार कमी पाडेनी साहेब। सुखी जा। हाव नी। हम जळानी खेपर। कशात जळी हो? ओ जे कर्मचारी सोंदूर तो मिनार मिनास पगार वच। हा। सेवाभाया हमेन रोजी विड्रॉल करन दे रोज। चेकेर कामच छेनी। हा। अन चेकही बाउन्स वेनी हमार। हा। नीती। हा। जाते कामेम ती लोक भळगे। वा, वा। देख नीती ती काई वच। हा रे भैया। अब दी लोक भळगे तो दोई पक्के बेठाव। एक वरती जारो न एक परती आ। नीती ती काई वच। हा रे भैया। वरती जारो जर आदत कस? हा, हा, हा। मग जेरकंती काई पिसा लिव कला वर 14 पिढीन होटो तू कोनी कला। हा। परती आरो जर आदत कस? मग जेन काई पिसा दी वर 21 पिढीन छोडू कोनी कला। वा रे वा। दोई पक्के। बुडवे आंग घेन राम राम घालो। राम राम सावकार, राम राम। काई वेगो? हाट बजार से वेगी भडा कलावो। पण संभार अद्रके सारू 100 रुपया कमी आरेच कलावो, 100 रुपया द, आगेर हाटेल लेला कलावो। पण ई पको बुडव्या साळो। सावकार केरो लेजो। लिया, हाट बजार करला। सावकार आंगेर हाटेन देखो तो ई आंगेर हाटेन गोच कोनी। वा। चार हाट हिंडो। हा रे। ई गोच कोनी यार, नीती छे दे। छेनी, छेनी। सावकार पडो कोनी, पूछो कोनी, पाचवी हाटेन घर जावो। हा। परबाती बाई आंगणेम बेसन दाळ आच करी, बुडव्या पादोळीम हांगोळी करू। वा, वा। सावकार देखले, हो। हा। घरच बेटा कला। शाबास। हातेती बाच पटकली तर बाईन केला, बाई। हो। टांडरो कत गो कला? ई बुडव्या पादोळीम हात हाला दिनो। अय, घर छे के कला धासा आवसु। देख नीती। बाई केला, भिया, चार दन वेगे, छोरी घर पामणो को झोटो जाय कोनी कला। लबाडी बोल दी। हा। पामणो ही पकोर। देखली तो नी। बाई, हा। अजीन 8 दन मत आयत कला, म ई पिसा ले सोई जाऊनी कला। शाबास। ई पको। हावडी। बाच पटकली तो बेसगो। हा। बाई कसेन चाया पाणी पूछो जरे, हा। दबायला लागरी। शाबास। बेटो बेटो न बाईन केला, बाई, टांडो मोटो दिकरा, मन लगी आरीच, केवढी जाऊ कला। ए भिया, तार माई अक्कल छ काई कला, बाई मनक्यान पूछरोची। टांडेर बार जो नी कला। कोनी बाई, वतरा घण म कना जाऊ, तमार पांदोळीम जाऊ छु कला, बाथरूमेम। वा, वा। ना बाई कूं के, ए भिया, हा। चारी वडी जास। हा रे। हमार बाथरूमेम मत जास। हा, हा। तो काई हो? हमार बाथरूमेम देव छ कला। हा, कुकु देव छ कला। सावकार केला, म देवळे माईर देव देखो। देखो बा। मस्जिदे माईर देखो। देखो रे। काळ्या रुमळी नंदी माईर देखो। हा। बाथरूमेम कुणसो देव चाल, देव तो देखलेत कला। शाबास। पडो कोनी, पूछो कोनी, बाथरूमेम धसो। धसो। ई बाथरूमेम धरस ते बरोबर बुडव्या काई कीदो साळो, हंगोळी करतू करतू मरर सूल लेन हेट पडगो। हा। अन बाईन केरो। काई? घुंघटो काढी धासावस लाई। हा। बाई पडी कोनी, पूछी कोनी, ढावलो करी। हा। ए साहेबा, मारो खेली साहेबा, खादो न पीदो, कुकर वेगो छीदो साहेबा। तरी टांडरो जाईनी। उपकोर नी। तरी बाई, बापू रे, कतेरो पामणो आयो छी, मारो माटी मरगो छ, तू तार घरे सामो का कोनी जारो बापू? जना पामणो क बाई, वेंडी वेगी काई, मनक्या जर मरगे तो लोक 100-100 किलोमीटर परती आवच, ई माटी मार हुंड्याक मरगो छ, एन हंगोळी करायू, एन खुर्ची बसार्यू, एन खाट बांध्यू, ए पर गलाल ठलायू, एन वटान ले जायू, एन अंगारेम धन, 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 धन सळगायू जना जायू बाई। तरी बाई क, साहेबा, टांडरो घणो पको दिकारो छ। येरो काई छ जको झला द। तरी बुडव्या क मन हंगोळी करान खुर्ची बसार द, येरवा दुनी म्हणजे दुनी। पको बुडव्या सो। हा। हंगोळी करान खुर्ची बसार दिनी। वा रे वा। तरी बाई साडी झोलो द। हा। साहेबा, तारी आकरीरी शेवटेरी हंगोळी वेगी साहेबा, येरो काई छ जको झला द। तरी बुडव्या क। हा। 1 रुपया कपाळे लगा द, येरवा दुनी म्हणजे दुनी। वा, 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 वा। पको न सोडलो साव। हा रे भिया। उत्तम राठोड सरीको माटी उठो। हा। ए बाई, वेंडी वेगी काई कला? मुयेन मठी जीवतेन वटी असे कैक मरग्या, कैक मरे वाच कला, माटी लार लार काई मरीची काई? उठो रे छजार, बांधो खाट। हा। खाट केते बरोबर लोक दम करच काई? हाव नी। खाट बांध नाके। एन खाटे सवार दिने। हा। तरी बाई, साहेबा, तारी खाट बंधागी। येरो काई छ जको झला द। तरी बुडव्या क हेटाले त्यान झोकल, येरवा दुनी म्हणजे दुनी। बांधा के लेगे बा। हा। माटीन ले जा रे वटान। वा रे। बाईन चार चार बाई मनक्या पकडेन। हाव नी। तरी थपेनी। हा। जना दुसरी बाई कूं क, देखे दे। हा। माटी कवडा जीव छे, एंडी नहीं लार लार जारी छे। का कोनी जाव, जीव तोच पडो छे नी। लेगे स्मशान भूमी। हाव नी भिया। माती ऊंचे लकडा रचे। हा। अब गोरमाटी फुकणो साधारण छे। साधारण छे भिया। शेती आडमुठ फुकणो। हा। एन वटान मेल दिने। हा। तरी बाई क, साहेबा, छाती यात्रा लकडा रचा गे। तोन फुकच साहेबा, येरो काई छ जको झला द। तरी बुडव्या क उचाली द्यान अंगार लगा द, येरवा दुनी म्हणजे दु। फुकायेर तयारी, साळेर तरी देयेर तयारी छ। वा, वा। छाती पासो लकडा मेले। हा, बरं भिया। लगाय अंगार। हा। अंगार लगाते बरोबर अंगार सुटो काय? हा। ई उठन जंगलेम धाटो। धाटो। ई धासरो जंगलेम जेर पिसारो, ऊ धासरो वर लागला। हा। जना मठी परेर लोक कूक, केनी कोनी लागो बेटो? ओ पामणेन लागो छे। पामणेन कोनी लागो, छोटा पामणो वर लाग मेलो। हा। ये धासरे जंगलेम जे धोतीवाळ, फटकावाळ, टोपीवाळ मठीप गे ते। हा, बरं। ये ढिकाळेम धोतीम अंगुठा अटकान ढिकाळेम पड रे। वाटेतीच डोकरी शेला हाला रे। सचारून संदुकेम घालो। बरोबर जीव तो वेगो छे। कशेर वेगो, नीती छे ई साळे। आचो झाला संसार। भानुदास भीमा पवार सावकार, ये सावकार सामुदी 51 रुपया।